जपाकुसुमसङ्काशं काशपेयं महाद्युतिम् नमोऽनिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् आशुतोष शशाङ्क शेखर चन्द्रकौलि चिदम्बरा कोटि कोटि प्रणाम शम्भो कोटि नमः दिगम्बरा धरणी गर्भसम्भूतं विद्युत्कान्ति समप्रभम् देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिम् नमस्ते भार्गवश्रेष्ठ प्रेमदानव पूजित वृष्टिरोधप्रकर्ते च वृष्टिकर्ते नमो नमः नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्कण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविवर्धनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम्